पावर स्टार पवन सिंह के फाइनली देवघर गाना के पोस्टर आ गई बा भाई। वीडियो में बनल रही लो बात आ चर्चा वही पर हुई काहे कि पहिलका जब तबाही शुरू होके वाला बा ओकरा पहले माहौल बना रहा बड़े पावर स्टार पवन सिंह। हम बता दी कि पवन सिंह शिल्पी राज ए गाना में बालो तनी पोस्टर निकाली राजा भैया, एक एक बात पर चर्चा हुई। आ टी सीरीज से ही गाना आ रहा बा पावर स्टार पवन सिंह के। बताएं हम सारा बात वीडियो में बना रहा लो। गाना बहुत लोग कहता ए साल के है, बहुत लोग कहता आगे साल के है, तो भाई वीडियो में बन रहा लो एक एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले हई देख लो मोशन पोस्टर एक कहल जा सकता। मोशन पोस्टर हई बा पवन सिंह जौन बा कि पूरा गगरिए उलिट दिले बड़े का। देखिए पूरा अगर सही मायने में कहल जाओ तो भक्ति गाना अब शुरुआत होइल बा। ऐसे कहल जाए भाई कैसे के नाम पवन सिंह हरिहर चूड़िया खातिर, हरिहर चूड़िया खातिर एकर मतलब भाई कि जीजा साड़ी चाहे मर्द मेहरारू के होई कि चलो बोलबम चाहे बोलबम गोइल बड़ा अच्छा तो हरिहर चूड़िए खातिर ढारत रे का माने गोइल बड़न। अच्छा मान ली कि पुरानका साल के गाना हो तो कौनो साल के फोटो उठा के जल ढरवा देले होइलो। भाई एगो बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई गाना ए साल के रिकॉर्डिंग ना है, अगला साल के है। शिल्पी राज गौले बड़ी, रोशन सिंह विश्वास के लिरिक्स, प्रियांशु सिंह के म्यूजिक बा। गाना ए साल के ना है, अगला साल के रिकॉर्ड कैल। 3 गो गाना टी सीरीज आगे साल के खरीद के रखले बा जो लाइन से टी सीरीज से आई। आज से 21-22 दिन पहले हम एगो वीडियो बनल रही, ओइमे हम स्पेशल पवन सिंह के बोलबम गाना खातिर ओइमे हम बतैले रही जे टी सीरीज से सबसे पहिलका गाना आई उहो आगे साल के रिकॉर्डिंग कैल ए साल। तो उहे गाना चीज हम लोग के बता दी, चाहे वो पिछला साल के होको चाहे 10 साल पहले के होको, पवन सिंह के गाना हो तो कुछ ना कुछ स्पेशल जरूर होई। आ भोजपुरी इंडस्ट्री में तबाही जरूर मचाई। कहा से कि भाई भक्ति के एक गो राजा है भोजपुरी इंडस्ट्री में, वो है पवन सिंह, ठीक है। आ उनके जैसा भगती गाना भाई कोई कर दे। अभी तक पुरानका साल के गाना हो, इस साल के गाना आई तो और ही अपग्रेडेड आ कितना। अच्छा कहीं इस साल के विधायकी के तैयारी में बड़ा टीम पार्टी उटी में जाता रहे, लोग के दफ्तर में जाता रहे, तो कौन ठीक बा अगले साल गा देला हो नहीं उस साल के सतिया। देखिए ई उहे ह वो बेरा विधायकी सांसदई के चुनाव लड़त रहनु तो वो बेरा टी सीरीज गवा के रख ले रहे, आ ये बेरा रिलीज करता, ठीक बा। तो ए पारी खाली बड़न आ ओ पारी खाली ना रहलन, तो ए पारी तो कुछ ना कुछ बवाल जरूर। मीरा म्यूजिक एगो खोजता ही बा, बिकी भैया के कंपनी एगो खोजता ही बा। बिकी भैया के कंपनी से गाना ना आई। अच्छा बिकी भैया से विवेक सिंह आई सब लोग एबारा टीम में केहू ने के सारा लोग हट गइल बा। विकी सिंह के कंपनी से बानू तो वेब बात तो जिंदाबाद। ओकरा बाद पवन सिंह के आपन चैनल से आई भाई, हर साल भक्ति आवेला। तो एक बात हम कह दी कि पवन सिंह के लगभग 3 गो ले गाना उम्मीद बाकी आई एकरा के छोड़ के, ई सब गाना के छोड़ के 2-3 गो गाना पवन सिंह के साल आई। आ अब की पार जौन बॉलीवुड गाना आवत रहला उ गाना अब सावन बाद आई। नम्रता सिंह पवन सिंह के साथे काम कइले बड़ी। शिल्पी राज आ पवन सिंह के आवाज में बा हरिहर चूड़िया खाती झगड़ा वगैरह भइल। अच्छा नर्मदा माला काम कर ना माला ना हो, माला के दोसर आई। माला के माला पहनावे के पड़ जाए बाबू। माला जब भी आवेली त खतरनाक गाना रहेला तबे आवेली, ये गाना आवेली। बाकी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिलो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। आ एकरा बारे में जैसे अपडेट आई तार लोग जरूर मिली। हमरा लगा था 1 से 2 दिन में ही गाना तार लोग के देखे के मिल जाए। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।